इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. 2013 म होए झीरम घाटी हमला के नौवीं बरसी म शहीद मन के याद म बने झीरम मेमोरियल के सीएम भूपेश बघेल करिस लोकार्पण। झीरम घाटी म शहीद मन के परिजन मन ला करिस सम्मानित। झीरम शहीद स्मारक म सीएम भूपेश बघेल फहराइस 100 फीट ऊंचा तिरंगा। भाजपा ऊपर वार करत हुए झीरम जांच म अड़ंगा लगाए जाए के लगाइस आरोप। पेट्रोल डीजल के रेट कम करे जाए के बाद सियासत होवत हे गरम। पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल कहिस, सरकार ला अगर किसान मन के हवय चिंता, त तत्काल पेट्रोल डीजल ऊपर लगे वैट ला करय कम। प्रदेश म नगर पालिका नियम 1998 म करे गइस संशोधन। नगर निगम, नगर पालिका अउ नगर पंचायत मन के बाढ़िस ताकत, वित्तीय अधिकार म होइस बढ़ोतरी। संशोधन बर अधिसूचना होइस प्रकाशित। बस्तर फाइटर्स मन ले दहशत म दिखत हे नक्सली मन के संगठन। पर्चा फेंक के युवा मन ला बस्तर फाइटर्स म भर्ती नइ होय बर करे अपील। जल, जंगल अउ जमीन के रक्षा बर अपन आप ला बताए हे सदैव तत्पर। राज्यसभा चुनाव के माहौल के बीच सांसद ज्योत्सना महंत के आइस बड़का बयान। कहिस, चरणदास महंत नइ करय राज्यसभा सीट के दावा। कुछ दिन पहिली चरणदास महंत जताए रहिस राज्यसभा जाए के मंशा। जशपुर म एक तेज रफ्तार बस होइस दुर्घटनाग्रस्त। जिला मुख्यालय के गौरव पथ कना बाराती बस म होइस हादसा। दुर्घटना म आधा दर्जन बाराती होइस घायल। राजधानी म रेलवे ट्रैक म मिले छत-विछत लाश के मामला म खुलासा। मृतक के हत्या करे के बाद पटरी म फेंक दिए गए रहिस लाश। मोबाइल के चक्कर म नाबालिग दोस्त ही दिए रहिस हत्या के वारदात ला अंजाम। अउ कुछ दिन पहिली सरगुजा के मानिकपुरी चौकी के पास किशोरी के अर्धनग्न अवस्था म मिले लाश मामला ला सुलझाइस पुलिस। शराब के नशा म किशोरी से रेप करे म पति के साथ दिए रहिस पत्नी। रेप करे के बाद बेरहमी से उतार दिए रहिस मौत के घाट।